नानी को चश्मा चाहिए, बोले रात में मिल जाएगा। मैं मिल देखो तुम तो एक ना मैं चल जाऊंगा। आप लोग सो जाइए, आप सो जाइएगा, मैं डांटा बदल दूंगा। इको ना काल के ठीक है, मुंह चॉकलेट दो करके दिखाइए। हाँ एक दल हुआ। हाँ दल गया। आपको डांस करके दिखाओ। मेरी किस्मत इमली इमली का तो है। मेरी किस्मत मेरी ছিড়ে দিলি তো আর না ছিড়ে গেল প্যান্ট নুনুর পাশে। আর কিছু হয় না, দাঁড়াও দাঁড়াও, এই জন্য বেশি কুদে না। উঠ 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 উঠ। এই বাবা দাঁতে কই যায় দেখা যাবে না, কাল ছেড়াই কথা বলো দেখবো না কেউ। মাসের সাথে কথা বলো। ওখানে বসো এবার, কেউ দেখবে না বাবা। কেউ চিনতেই পারবে না তোমাকে বসে গেলে।